रविंदर रैना होरें जो बाहर आइयै आखेआ ते मिगी लग्गा दा उं'दी ते गल्ल पैह्ला नंबर मिलदी ही नेईं ना कुसै कन्नै। ओह् जां ते मोदी साहब कोई बक्खरी गुट्ठा नुक्कर बेहियै कोई गुफ्तगू करा दे। अर्शदेव ते महबूबा मुफ्ती दोनें दा मानसिक संतुलन जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा डगमगाई गेदा, उन्नी इक्की दा फर्क होई गेदा। देशद्रोही ऐ हे ओह् 24 तरीक कोला पैह्लें पैह्लें, हून 24 दे बाद मारे देशद्रोही नेईं रेह् दे हैन। केह् करै, ठप्पा लग्गी गेआ मोदी साहब दा। हून ओह् बी नैशनलिस्ट बनी गेदे, हिंदुस्तानी बनी गेदे। काला धन आ जाएगा, वोट देओ मोदी साहब गी, काला धन आई जाना। आया कोई? ओह् उं'दे दमाकी फतूर ऐ। महबूबा मुफ्ती दा, उमर अब्दुल्ला, ओह् बीता हुआ कल ऐ जेह्ड़ा कदी बापस आई निं सकदा। चाहे ओह् 370 लेआने लेई 370 जन्म बी लैङन ना, ओह् तां बी 370 बापस निं आई सकदा ऐ। इ'यै जेह् सरफरे जि'यां कश्मीर बिच दो चार, में इ'यां जम्मू बिच बी, जम्मू बिच बी हून कल इक ब्लैक डे मना करदा ओह्। मी एह् निं समझ लगदा, एह् इ'यां हिंदूवादी, इ'यां आखदे महाराज हिंदू तत्व, एह् जिहादी, ते मी समझ निं लगदा एह् किस पास्से दे गोलकीपर न। उं'दे गोलकीपर बी जां साढ़े गोलकीपर न, ते जां फिर बिच आह्ले पड़ांऽ किद्दां जित्थूं बैटिंग लब्भै करी लै। सानूं पूरी उम्मीद ऐ देव जी, भारती जनता पार्टी दे लोकें दी, तिन्नें लीडरें दी उत्थै मूंह बिच्चा आवाज नेईं निकली। क्यों नेईं निकली? क्योंकि इं'दे बिच इन्ना गुर्दा नेईं ऐ। एह् ओह् सुक्के दा गन्ना ऐ जेह्दे बिच्चा रस नुच्चड़ी गेदा। जिस बेल्लै टैची आई जंदी ना, भाई साहब, एह् टैची दा खेल बड़ा नराला ऐ। इ'यां एह् लोक, सारे लोक आखदे हे कि असें बायकाट करना, चुनाव दा बायकाट करना। मोदी साहब ने आखेआ ते मीटिंग दा कुसै ने बायकाट निं कीता। और अज्ज तोड़ी कुसै बी पॉलिटिकल पार्टी ने एह् गल्ल निं आखी कि चुनाव होग, अगर बिना राज्य दर्जा अस चुनाव गी बायकाट करगे। इक पार्टी दे मूंह बिच्चा हाले तोड़ी गल्ल निं निकली। बस। आठ दलों के 14 नेता जम्मू कश्मीर से रवाना हुए दिल्ली की तरफ, एक उम्मीद लिए कि देश के प्रधानमंत्री से बातचीत करेंगे। बातचीत भी हुई, उम्मीद पर खरे भी उतरे, लेकिन बाहर आकर जो बयानात हुए हैं उस पर इस समय चिंता का विषय भी है और हमें अप्रिशिएट भी करना चाहिए कि जिस प्रकार से देश के प्रधानमंत्री ने इस पूरी मीटिंग को अंजाम दिया है। इसी सब पर चर्चा करने के लिए इस समय मेरे साथ सामाजिक कार्यकर्ता प्रताप सिंह जम्वाल है, इनसे हम बातचीत करेंगे। प्रताप, आठ दलों के 14 नेता दिल्ली जाते हैं, लेकिन दिल्ली जाने से पहले महबूबा मुफ्ती की तार जो थी वो पाकिस्तान पर अटक गई। मीटिंग ख़त्म हुई, मीटिंग ख़त्म होने के बाद बाहर आई तो भी पाकिस्तान पर ही अटक गई। ये रिश्ता क्या कहलाता है? दिक्खो, नेता दिल्ली ते गए, दिल्ली गए, लेकिन बरंग हत्थ बापस आई गे। लेइयै केह् आए? सानू, अस बड़ा अजीब लग्गा करदा कि भाई, एह् गेदे हैन दिल्ली, बाकी कुछ लेई आङन, खाली हत्थ बापस। लेकिन भारती जनता पार्टी कोला उम्मीद ही लोकें कि चलो, कश्मीर आह्ले ते चलो पाकिस्तान दा राग रग्गा, उ'नें ते बाद बिच निपटी लैगे, वैसे बी केंद्र उ'नें निपटा दा हा। लेकिन एह् जेह्ड़े गे, एह् केह् करी आए, एह् सोचो ना। अस आखे कुतै, महाराज, कोई रविंदर रैना इ'यां गंडासा फेरा दा, कुतै आखदा म्याऊं म्याऊं बिल्ले बी, किन्ना किश हा, लेकिन उत्थै कोई बोलदे है ही निं। हां, इक फोटो दिक्खेआ, महाराज, ओह् इन्नी हाइट निं मेरे, चलो, मेरे इन्नी हाइट होंदी, बंदा लब्भी जंदा, महाराज, प्रताप लंबा ऐ, फोटो आई गेआ होना। ना हाइट, ना किश, पैर चुक्कियै, महाराज, फोटो खिचा दे। एह् करन दिल्ली गे? बड़ा अजीब लग्गा। रेही गल्ल महबूबा मुफ्ती दी, अर्शदेव ते महबूबा मुफ्ती दोनें दा मानसिक संतुलन जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा डगमगाई गेदा, उन्नी इक्की दा फर्क होई गेदा। ते एह् जेह्ड़ा उन्नी इक्की दा फर्क ऐ, भाई साहब, एह् इ'यै जे बोल ही कढांदा। ओह् जम्मू दिक्खी लैओ, चाचे गी सद्दे दा, आखा दे, "महाराज, में रेही गेआ, में रेही गेआ, में रेही गेआ, मी निं सद्देआ, जम्मू दे नेता निं सद्दे।" भाई, ओह् बी ते जम्मू दा नेता ऐ, जिस पार्टी दे मुखिया गी सद्दी लेदा, ते भाई, तेरी केह् लोड़ उत्थै? लेकिन नेईं, ऐ दिक्खी लैओ कि'यां तिलमिला दा। इ'यां गै महबूबा मुफ्ती होर न, उ'नें दमाग बिच ऐसा बेही गेदा, कश्मीर, कश्मीर, और एह् सिर कु'न्नै चाढ़े दा? भारती जनता पार्टी ने। 2 साल पैह्लें एह् अलगाववादी, एह् सैपरेटिस्ट, एह् पाकिस्तान विचारधारा दे लोक तुसें अंदर ठोके, नजरबंद करियै रक्खे। इ'यै महबूबा मुफ्ती जिसी नजरबंद रक्खेआ। 2 सालें बिच चिट्ठियें दा आदान प्रदान इन्ना होई गेआ, इन्ना प्रेम जागी गेआ कि तुस 2 सालें बाद आखेआ, "महाराज, गल्लबात करनी आओ।" मतलब, जनता यहाँ पर ये सवाल पूछ रही है कि ये वही भारतीय जनता पार्टी है जो ये कहती थी कि ये कश्मीरी नेता ये देशद्रोही बयान देते हैं, इनसे बातचीत नहीं होगी। एक तरफ खुद ही देशद्रोही का टैग देते हैं, दूसरी तरफ बातचीत करते हैं। देशद्रोही ऐ हे ओह् 24 तरीक कोला पैह्लें पैह्लें। हून 24 दे बाद, महाराज, देशद्रोही नेईं रेह् दे हैन। केह् करै, ठप्पा लग्गी गेआ मोदी साहब दा। हून ओह् बी नैशनलिस्ट बनी गेदे, हिंदुस्तानी बनी गेदे, बीजेपी दे आखदे ने विचारधारा बिच ओह् धुखी गेदे। बाकी कश्मीर दे नेता गेदे केह्ड़े, मिगी सनाओ। अल्ताफ बुखारी, मखौटा कश्मीर दी लीडरशिप दा, स्वर कुत्थै? सारेगामा पा भारती जनता पार्टी दा। सजाद लोन, मखौटा श्रीनगर दी लीडरशिप दा, ते सारेगामा पा ओह् बी भारती जनता पार्टी दा। स्वर ते उं'दे हे। जम्मू दा कौन गेदा, मिगी दस्सो? जम्मू दे बीजेपी दे तिन्न लीडर, उं'दे तिन्नें बिच इक ओह् लीडर बैठे दा जेह्दे सामनै मुफ्ती मोहम्मद सैयद होरें पाकिस्तान और आतंकवादियें दा शुक्रिया अदा करियै चुनाव दा, इक ओह् बैठे दा, क्या ओह् नुमाइंदगी जम्मू दी करी सकदा हा? दूआ भारती जनता पार्टी दा ओह् बैठे दा जेह्ड़ा आखदा कि जनता गी ऐ, बाड़े के टट्टू आखी ओड़दे, इक ओह् नेता बैठे दा। त्रीया ओह् बैठे दा जेह्ड़ा गल्लें कन्नै ते प्हाड़ ढाई ओड़दे ना। मतलब, में आखा दा, एह् माउंट एवरेस्ट के इक बारी आखे दा होऐ ना, "रैना साहब, फतेह करना", ते दिक्खो, गल्लें चुटकियें च 2 मिंटें बिच फतेह होई जंदा। एह् बीजेपी दी लीडरशिप केह्, बाकी बीजेपी आह्लें कोला केह् सवाल पुच्छना? अगर उ'नें पुच्छेआ, "केह् करी आए?" इक्कै गल्ल, "भारत माता की जय, भारत माता की जय", बस इ'यै गल्ल। उं'दे कोल इक्कै फंडा ऐ, सवाल पुच्छेआ, "भारत माता की जय।" बाकी भीम सिंह होर हे, उ'नें आइयै क्लियर करी ओड़ेआ कि उत्थै जम्मू दी ते गल्ल ही निं होई, उत्थै सिर्फ कश्मीर, कश्मीर, कश्मीर होंदा रेहा। और देव जी, बड़ी अजीब गल्ल ऐ, इंटरलोकेटर्स वार्ताकार ऐ 2008 बिच, बदकिस्मती कन्नै उस वार्ताकार बिच मिगी बी इ'नें बलाया कोई गल्लबात रक्खने गी। पता निं केह् आई होना, कोई ग्रैह् पुट्ठा बैठे दा, तां में बदकिस्मती आखा दा, क्योंकि गल्ल सुनी लेकिन ओह्दा हल कोई निं। उसदे बाद फिर मोदी साहब दे टाइम उप्पर बी इक कमेटी बनी, ओह् बी कश्मीर दा दौरा कीता, जम्मू दा, कोई रिजल्ट निं निकलेआ। अटल बिहारी वाजपेयी हुंदे टाइम उप्पर बी सेम इ'यां आल पार्टियां मीटिंग होइयां, केह् निकलेआ हल? मिगी दस्सो, कक्ख निं, सिर्फ एह् चुनावी बिसाख बिछाने दा प्रयास होआ करदा। बैठक खत्म होने के बाद जैसे ही नेता बाहर आए तो बयान दिए। उमर अब्दुल्ला कहते हैं कि 5 अगस्त को तो मैं मानता ही नहीं, जो 5 अगस्त को हुआ है उसको मैं नहीं मानता, और जो डिलिमिटेशन की प्रक्रिया अभी चल रही है उस पर भी संदेह है। देखो, काला धन आ जाएगा, वोट देओ मोदी साहब गी, काला धन आई जाना। आया कोई? ओह्दा टाइम निं अज्ज धोड़ी जनता गी लब्भा। ते एह् जेह्ड़ी डिलिमिटेशन जां जि'यां इ'नें आखेआ कि स्टेटहुड बापस आई जाग, एह्दे उप्पर कि'यां यकीन करचै? ओह् ते 15-15 लक्ख रपेआ लोकें दे अकाउंट बी खलाई ले जन धन योजना दे तैह्त कि एह्दे बिच 15 लक्ख रपेआ पौना, लब्भा कुसै गी? कोई टाइम नहीं, पता ही नहीं अज्ज धोड़ी आया जां नेईं आया। बस उ'ऐ स्हाब कन्नै मोदी साहब बड़ा झूठ मारने बिच बड़े माहिर न, उं'दे कोल कला ऐ। आखदे ना, 16 गुण संपूर्ण में, पूरे 16 गुण उं'दे बिच न, उस्सै गुण दा उपयोग कीता। बाकी अमर अब्दुल्ला ठीक ऐ, 5 अगस्त गी नेईं मनदे, जाहिर ऐ मन्नना बी निं चाहिदा, क्योंकि 5 अगस्त गी जम्मू कश्मीर दी पहचान टुट्टी, जम्मू कश्मीर दा राज्य दा दर्जा टुट्टेआ। ते मिगी लग्गा ओह् इक अमर अब्दुल्ला आखेआ, अस लोक बी 5 अगस्त गी निं मन्नने, साढ़े लेई बी ओह् काला दिन ऐ। 5 अगस्त में 370 भी मिला रहे हैं, 35A भी मिला रहे हैं। देखो, ओह् उं'दा दमाकी फतूर ऐ। महबूबा मुफ्ती दा, अमर अब्दुल्ला, ओह् बीता हुआ कल ऐ, जेह्ड़ा कदी बापस आई निं सकदा। चाहे ओह् 370 लेआने लेई 370 जन्म बी लैङन ना, ओह् तां बी 370 बापस निं आई सकदा ऐ। ते मिगी लग्गा ओह् बेबुनियाद गल्ल ऐ, उसी करना बी निं चाहिदा। इ'यै जेह् सरफरे जि'यां कश्मीर बिच दो चार, में इ'यां जम्मू बिच बी हून, जम्मू बिच बी हून कल इक ब्लैक डे मना करदा, ओह् बी ते है ना कल, भाइया, ब्लैक डे मनाना, 5 अगस्त गी मनाना, जिस दिन स्टेट टुट्टी, 370, ओह् साला उसी जान देओ, है ही नहीं, साढ़ा है ही नहीं। साढ़ी स्टेट दा दर्जा हा, साढ़े कोल राज्य दा दर्जा हा, उस दिन नहीं कीता, लेकिन कल ब्लैक डे मना करदे। भाई साहब, कल ते फिर इक welcome step हा, मोदी साहब ने जि'यां कि'यां मर्जी एलिस्ट लीडरशिप गी सद्देआ ते स्हेई। मिगी एह् निं समझ लगदा, एह् इ'यां हिंदूवादी, इ'यां आखदे महाराज हिंदू तत्व, एह् जिहादी, ते मिगी समझ निं लगदा एह् किस पासे दे गोलकीपर न। उं'दे गोलकीपर बी जां साढ़े गोलकीपर न, ते जां फिर बिच आह्ले पड़ांऽ पिद्दां, जित्थूं बैटिंग लब्भै करी लैनी। अच्छा, जब मीटिंग खत्म होने के बाद रविंदर रैना बाहर आए और उनसे सवाल किया गया पत्रकारों द्वारा, तो रविंदर रैना ने कहा कि बारी-बारी सभी नेताओं ने अपने-अपने तथ्य सामने रखे और प्रधानमंत्री ने सबके तथ्य जो हैं वो सुने और कहा कि जल्द से जल्द जो है जम्मू कश्मीर में डिलिमिटेशन होगा और उसके बाद चुनाव होगा। पी चिदम्बरम आज कहते हैं कि जम्मू कश्मीर की तमाम पार्टीज जो हैं वो राज्य का दर्जा पहले चाहती हैं, लेकिन देश के प्रधानमंत्री पहले चुनाव चाहते हैं। दिक्खो, रविंदर रैना होरें जो बाहर आइयै आखेआ, ते मिगी लगदा उं'दी ते गल्ल पैह्ला नंबर मिलदी निं ना कुसै कन्नै। ओह् जां ते मोदी साहब कोई बक्खरी गुट्ठा नुक्कर बेहियै कोई गुफ्तगू करा दे हे। गुलाम नबी आज़ाद होरें बाहर आइयै केह् आखेआ? उं'दे स्वर निं मिलदे। उ'नें आखेआ कि ठीक ऐ, जेह्ड़ी मोदी साहब ने गल्ल कीती, सारें welcome कीता एह् गल्ल, लेकिन उ'नें सारे पक्ष ते इ'यै रक्खेआ कि पैह्लें राज्य दा दर्जा ते देओ। एह् केह्ड़ी गुफ्तगू करियै, क्या मोदी साहब कन्नै कल्ले बेहियै कोई करा दे गुड्डरगू गड्डरगू, भाई तूं बाहर जाइयै कर, जां एह् कोई बक्खरा? प्रोफेसर भीम सिंह होरें बाहर आइयै आखेआ कि उत्थै जम्मू दी गल्ल निं होई। इसदा मतलब कि हून रविंदर रैना झूठ बोला जां प्रोफेसर भीम सिंह होर झूठ बोला दे? हून गुलाम नबी आज़ाद ने बाहर आइयै गल्ल कीती कि असें ओह्दे बिच जम्मू कश्मीर दे राज्य दी बापसी दी गल्ल चाह्न्ने आं, असें एह् गल्ल रक्खी। और महबूबा मुफ्ती ने क्लियर स्टैंड करियै गेदी, में 370 दी गल्ल करनी। पैह्लें स्टैंड क्लियर हा ना महबूबा। इसदा मतलब रविंदर रैना होर जो बोला दे, ओह् बाकी एह् जेह्ड़े पैह्लें स्टैंड क्लियर करियै गेदे हे, ओह् अंदर क्या उ'नें गल्ल निं रक्खी? एह् बी अजीब निं लगदा? और सच बीजेपी दी गल्ल बी केह् करनी जनाब, इ'नें कि'यां स्टैंड रक्खना, मिगी दस्सो। निर्मल सिंह होर गेदे, जिं'दे सामनै में तुसें सनाया ना, पाकिस्तान शुक्रिया अदा होई गेआ। भारती जनता पार्टी रविंदर रैना होर गेदे, जिंदे सामनै पाकिस्तान जिंदाबाद दे नारे लग्गे। एह् कविंदर गुप्ता होर बी उत्थै बैठे दे हे जित्थै बीफ पार्टी होई गेई। ते एह् कौन पक्ष रखङन? और भारती जनता पार्टी पैह्लें बी बिकाऊ किस्म दी पार्टी ऐ, इ'नें पैह्लें बी बेचेआ। मिगी दस्सो, 2008 दे चुनाव दे बिच क्रॉस वोटिंग होई, करने आह्ले कौन हे? भारती जनता पार्टी लोक। एह् पक्ष रक्खी सकदे? सानूं पूरी उम्मीद ऐ देव जी, भारती जनता पार्टी दे लोकें दी, तिन्नें लीडरें दी उत्थै मूंह बिच्चा आवाज नेईं निकली। क्यों नेईं निकली? क्योंकि इं'दे बिच इन्ना गुर्दा नेईं ऐ। एह् ओह् सुक्के दा गन्ना ऐ जेह्दे बिच्चा रस नुचड़ी गेदा। अगर इन्ना होंदा ते जम्मू दा डोगरा सैक्ट बी खत्म होएआ। एह् आखदे हे कांग्रेसियें कीता। सत्ता बिच आए, डोगरा सैक्ट बी लेआना दूर दी गल्ल रेही, इ'नें ते स्टेट सब्जैक्ट खत्म करी ओड़ेआ। क्या एह् पक्ष रक्खी सकदे? एह् पक्ष नेईं रक्खी सकदे। और एह्दे कन्नै दिक्खो, इक बड़ी जरूरी गल्ल, महबूबा मुफ्ती मुख्यमंत्री ही, उप मुख्यमंत्री भारती जनता पार्टी, महबूबा मुफ्ती इक म्हीने लेई बाहर गेई, इक म्हीने लेई। उप मुख्यमंत्री मतलब सैकंड नंबर पर इंचार्ज उसी थ्होना चाहिदा, लेकिन अगली ने कन्ना दा पकड़ियै बाहर रक्खेआ। इंचार्ज कुसी दित्ता? अपने इक मंत्री गी देइयै गेई, अपने मंत्री गी। इ'नें चार्ज निं देइयै गेई सीएम दा। इ'नें सीएम बनना, इं'दे ते गोड्डें बिच हाले ग्रीस ही निं ऐ सीएम बनने आह्ली। एह् उत्थै गल्ल ना रक्खी पाए, ना रक्खी सकदे, और ना इं'दे कोला सानूं उम्मीद ही। आपने कहा कि बीजेपी के जो तीन नेता वहाँ गए थे, इनमें गुर्दा नहीं है वो बात रखने की। तो आपके हिसाब से, प्रताप सिंह जम्वाल के हिसाब से वो गुर्दा किस लीडर में है, किस लीडर को वहाँ पर जाना चाहिए था, खासकर जम्मू की बात करने के लिए? दिक्खो, पैह्ला नंबर जम्मू दी गल्ल करने लेई इ'नें लीडरें, मिगी लग्गा लीडरें दी लोड़ हैनी ही उत्थै। उत्थै अगर बलाना हा, असल तुस चांह्दे केह् ओ? जम्मू कश्मीर बिच शांति, जम्मू कश्मीर बिच रोजगार, जम्मू कश्मीर दी अवाम गी खुश दिक्खना चांह्दे ओ ना, ते मिगी गल्ल सनाओ, इ'नें दैह्ले चैह्लें केह् करना हा? हून फारूक अब्दुल्ला केह् करना हा? कदी बीजेपी कन्नै बी पाले बिच पेई जंदा, कदी कांग्रेस दे पाले बिच, जां हर्षदेव होर पीडीपी कन्नै बी सरकार बनाई दे, बाहर आए ते आतंकवादी बीजेपी बी गठजोड़ कराई। अगर वाकई स्हेई तरीके दी उत्थै गल्लबात इ'नें चांह्दे हे मोदी साहब करना, ते मिगी लगदा ट्रेडर्स कन्नै करनी चाहिदी ही, गल्लबात करनी चाहिदी ही जम्मू दे और कश्मीर दे बी ट्रांसपोर्टर कन्नै करनी चाहिदी ही, गल्लबात करनी चाहिदी ही। साढ़े इत्थूं दे बड़े सारे ऐसे विभिन्न विभिन्न संगठन न जेह्ड़े बपार कन्नै जुड़े दे न, ट्रांसपोर्ट कन्नै जुड़े दे न, रोजगार कन्नै जुड़े दे न, उ'नें लोकें कन्नै गल्ल करनी चाहिदी ना, इं'दे कन्नै गल्ल करनी। दिक्खो, बाकी एह् गल्ल कि'यां करदे, मिगी दस्सो। सजाद लोन होई गेआ, अल्ताफ बुखारी होई गेआ, जां एह् जेह्ड़े कश्मीर दा गेदे जां जम्मू दे गेदे, एह् गल्लबात तां रक्खी सकदे हे। ते होंदा केह् कि जिस बेल्लै टैची आई जंदी ना, भाई साहब, एह् टैची दा खेल बड़ा नराला ऐ। इ'यां एह् लोक, सारे लोक आखदे हे कि असें बायकाट करना, चुनाव दा बायकाट करना। मोदी साहब ने आखेआ ते मीटिंग दा कुसै ने बायकाट निं कीता। और अज्ज तोड़ी कुसै बी पॉलिटिकल पार्टी ने एह् गल्ल निं आखी कि चुनाव होग, अगर बिना राज्य दर्जा अस चुनाव गी बायकाट करगे। इक पार्टी दे मूंह बिच हाले तोड़ी गल्ल निं निकली। भाई साहब, एह् टैची दा खेल बड़ा नराला ऐ, इस टैची दे खेल बिच मत उलझो। एह् उ'ऐ स्हाब होएआ। इ'नें खाल्ली उत्थै दिल्ली गे, लेकिन इ'नें जेह्ड़ा पुलाव हा ना, एह् कुछ होर लब्भी गेआ। इं'दी बोल्ली दे स्वर स्हेई निं लब्भा दे हैन। मेरा आखिरी सवाल, इस मीटिंग से क्या जम्मू कश्मीर की जनता को कोई बेनिफिट मिला, ऐसा आपको लग रहा है? कुछ दिख रहा है, आगे का भविष्य जो है वो उज्जवल होने वाला है? दिक्खो, जम्मू कश्मीर गी ते लब्भा, ओह् लब्भा बाबा जी दा ठुल्लू, और बाकी ओह् तमाम जनता उसी गै बजाई जा दी ऐ, क्योंकि एह् जेह्ड़ी लीडरशिप उत्थै गेई, बड़ी उम्मीद ही कि पूर्ण राज्य दे दर्जे दी बापसी दी गल्ल होग, लेकिन ऐसा होएआ निं ऐ। और सानूं कुसै बेल्लै बड़ा संदेह बी होंदा कि केंद्र सरकार यूपी दा चुनाव दिक्खा करदी ऐ, पंजाब बिच चुनाव आने आह्ला, दिल्ली चुनाव ऐ, सब तों बड्डा उ'नें यूपी दा चुनाव जेह्ड़ा अक्सर लब्भा करदा, उसी दिखदे होई एह् चुनावी बिसाख बिछाने दा प्रयास होएआ और एह्दे सिवा कक्ख निं हा। जम्मू कश्मीर बिच हिंदू वर्सेस मुसलमान जेह्ड़ा चला करदा, हालांकि एह् आखना निं चाहिदा, गैर जिम्मेवार शब्द ऐ, लेकिन एह् सच्चाई ऐ इक, क्योंकि जेह्ड़े थोह्ड़े जेह् टट्टू आखा दे ना सैपरेट जम्मू स्टेट, एह् बी दिल्ली आह्लें दी जेह्ड़ी आरएसएस दी जेह्ड़ी बुनियाद ऐ ना, ओह्दे थ्रू गै उं'दा रिमोट कंट्रोल चला करदा। मिगी इक बड़ी अजीब गल्ल लगदी देव जी, अगर अज्ज तुस एह् आखदे ओ कि कश्मीर दे मुसलमान कोला अलग कैह्ली होना, क्योंकि उत्थै मुस्लिम मेजारिटी ऐ, कश्मीर दे मुसलमान कोला तुस दुखी ओ ते जम्मू सैपरेट करना। कल गी डोडा, किश्तवाड़, पुंछ, रजौरी आह्ले बी थुहानूं चुब्भन लगे, फिर केह्ड़ी स्टेट बनानी? एह् पागल बेगुनाह, में आखना, जेह्ड़े लोक एह् आखा दे कि जम्मू डिक्लेरेशन होऐ, जाहिल, नकारे, बेकार और बेरोजगार। असल बिच ओह् बेरोजगार, कोई कम्म काज निं, ते महाराज सैपरेट जम्मू बनाई लैओ। ते रेही गल्ल कश्मीर आह्ले, कश्मीर आह्लें सैंटर पैह्लें बी सैट्ट करी लैंदा, उ'नेंगी चज्ज ऐ खप्प पानी ते माल खाना। हून बी उ'ऐ दा, खप्प पानी ते माल खाना, ओह् केंद्र बी खलांदी ऐ, बाकी जम्मू बेचारा पिसा दा। अज्ज बी अस पिसा, कोई बेचारा डोगरा संगठन बनाइयै बैठा दा, कोई इकजुट बनाइयै बैठा दा। अगर एह् लोक इन्ने लायल होंदे, कश्मीरियें गी ते में कक्ख निं आखदा, लेकिन जम्मू आह्ले देव जी अगर इन्ने लायल होंदे ते डीडीसी दा चुनाव कट्ठे मिलियै लड़दे। अगर इन्ने लायल होंदे ते एमपी दा चुनाव कट्ठे मिलियै लड़दे। लेकिन अपनी अपनी डफली, अपना अपना राग, सारे इ'यै चांह्दे कि साढ़ी प्लेटा च फुलके जैदा आई जान, बाकी आह्ले लब्भै चाहे नेईं लब्भै। इन्ने चिर इ'नेंगी जम्मू दे लोकें गी फिकर निं ऐ। और एह् जेह्ड़ी मीटिंग होई आल पार्टी, एह् सब तों बड्डा फ्राड, धोखा और जम्मू कश्मीर दे अवाम दे पीठ पिच्छै छुरा खोबेआ गेआ। चलिए, तो प्रताप सिंह जम्वाल का कहना है कि ये सिर्फ एक फ्रॉड था, ये एक धोखा था, यानी कि आठ दलों के जो 14 नेता दिल्ली देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से बातचीत करने गए थे, वो लोगों को सिर्फ धोखा देने के लिए था। और ख़ासकर प्रताप ने जो एक शब्द का इस्तेमाल किया कि जम्मू कश्मीर की जनता को इस मीटिंग से अगर कुछ मिला है तो वो सिर्फ बाबा जी का ठुल्लू मिला है। आप लोग देखते रहिए अर्ली पोस्ट, कैमरामैन गगन के साथ देव ठाकुर, जम्मू।